मजा आइस रे, वो मजा रे। गर्मी के दिन में सारा भैंसा असन बूड़े ला तरिया छाती के हाथ ला। दई हा काय तीन थपरा मार दिस रे, कान फेंका गे। ये कसी बहिनी का लमली खान त मजा आ गे रे, वो भी लगा ओ लाटा बनाई में रे, बहिनी नून मिर्चा सान लेके कर दई। वाह, गोट गोट मजा आ गे। फिल्म देखे रहे रे, एकदम जम मार रहिस हे, साला सेटिंग हो जाती त का। नाई हुआ बे, ओसने ओसने मन ना देखथे, लेकिन कुछ होय नहीं। दो क्लास के दूरी वाला देख तो बम टनाटन एकदम। ए, आज के सोनपरी का झमाझम दिखत हे रे। तो पाउडर ला थोपे मरद ला नहीं तो पसीना चुचवात हे। ओहो हो। अरे देख मर्रा निपोर मन देखत हस रे। ये भड़वा मन तो ना मरी जा। हमर ओट हमर आँखी में कछु लगा के हम ना। ए टूरी, मैं तोला, मैं तोला अड़बड़ मया करत हवं। का कहे भैया? ये टूरी मन के ये कानन चक्कर रे, जेला देखी तेला फक्त ले भैया कही। भैया अउ सैया में कुछ फर्क फर्क नहीं है, मतलब, घर के मन भैया है तो भैया है, अंते मन घलो भैया हो जाए। मैं तो कहता हूँ, राखी धरे हो तो राखी हो बांध बांध दे, ये दे, बांध दे। हाँ, धर। भैया ल भैया नहीं कहिबो तो काय भांटो कहिबो? देखा थे ना, बिन मुंह कान के टूरा में लाइन मारे आए। लाइन मारे, दे, दे। अब दे, टूरी टूरा मन तो ना हाँ। स्कूल आइस ना, ओकर चोरी करत हे, ओकर चुगली करत हे, ओकर कछु चोरा लेथे। हालांकि चोरात मैं हूँ, लेकिन ना माने कोई भी होथे, हाँ। कोई हमर मजा आ जाथे। हाँ। असुन कोई ल बतावे झन, साला से स्नेटी स्नेटी आ जावे दे दे हम। गुरुजी आ गे रे। हाँ, हाँ, भाई। वो काय करी रे? सही बात है। पढ़ाना लिखाना ढंग से है नहीं। हाजिरी लेता हूँ अब। राकेश। आए हूँ गुरुजी। चंदू। आए हूँ गुरुजी। बर्राका। आँखी नहीं दिखे रे। रेठा। आ पारा महुआ आदमी नहीं दिखे तोला। हो रे, तू तो कैसी हो? ए गुरुजी ह, ए चप्पल ला कोनो गिफ्ट देथे ला हम खाबो? ए चप्पल ला तू इच्छा रखा गुरुजी। अनारकली। I love you गुरुजी। अनारकली डिस्को चली। बबली। बबली रे बबली, हाय हाय रे बबली, पानी रे बबली, पानी रे बबली। ऐसे जलन फरवाट भड़वा मार देना चप्पल में फेंक के। फेंक के झाड़ त कस लागथे। पढ़े आए कि लेकिन मारे आए नहीं, बोलवा नहीं तो। बहुत हो गए तुमन के नाक फाट डमार। बहुत जल्दी तुमन के आए कथे परीक्षा आने वाला है। त अतका दिन में तुमन का का याद करके आए हा अउ का का पढ़े हा, तेला आज तुमन के टेस्ट ला। त बेटा, चल गाय के निबंध बता तो रे। गाय के गुरुजी? आओ, गाय के निबंध। गाय हमारी गरवा है, गाय दूध देती है, गाय मूत देती है, गाय गोबर देती है, और उसी गोबर को हम तो ऐसी की तैसी, गाय हमारी गरवा है, गाय दूध देती है, गाय मूत देती है। इले पढ़े आथे स्कूल में तुम्हारे? इले सिखाथे तुम्हारे देख ना? इले सिखाथे तोर गुरुजी? हालांकि गुरुजी मैं अच्छा रहा, लेकिन मैं तुम्हारे इसलिए नहीं सिखा। ये टूरा में जोजवा भड़वाए रे। जोजवा के सारा लाइन मारू। अब ओखर सवाल जवाब ले देख तो। गाय के चार ठा गोड़ होथे, मूत देथे, गूद देथे। ये काय देथे, घर में लिख देथे। तो रहा दो गुरुजी, हमन का सवाल जवाब तो कर डारा। ये टूरी मन को घला को सवाल जवाब कर तो बड़ मुच मुचात हे मन के ऐसी तैसी। पूछा तो कछु ल जानथे कि नहीं ता? त अनारकली। हाँ। हाँ गुरुजी। 5 अउ 5 कतक होथे रे? 5 अउ 5 10 होथे गुरुजी। हाँ, शाबाश, शाबाश, तालियां बजाओ रे। ये का बात है गुरुजी, हमन ला कठिन कठिन सवाल पूछत हस, अउ ओमन नरम नरम। हमन ला एकक झउहा, ओमन ला एकक तगारी। अरे वो तो लड़की है रे, ते मन लड़की है तो कैसे खाना नहीं खाए, पानी नहीं पिए, टूरी अउ टूरा के तई है भेदभाव कर। ऐसे ओमन पापा के परी त हमन अपन दाई के कुकुर है। हैं, ये का बात है? पूछना है तो अच्छा से सवाल अच्छा से पूछ, नहीं तो काय का तो कोखरो से झन पूछ। ऑनलाइन के जमाना है, सब पास ऐसे ही पास हो जाबो हम, तोरो पढ़ाई अब नहीं पढ़ाई कोई जरूरत नहीं है। कोई मतलब नहीं। ये घट उड़न अकबा चिट मर रहा है रे। अपन मन तो जानत नहीं सवाल लग हमन हमन में थोपथे। दू चार अक्षर पढ़ जाती त का होतिस, कभू देखबे त हम ही मन अंगले हे, ओधा ओधा के गोठियात रथे। हाँ त अनारकली, एप्लीकेशन बता रे, कुछ छुट्टी के लिए आवेदन पत्र, कुछ ऐसे टाइप के बता। हाँ गुरुजी, आवेदन याद है काय बहिनी? हाँ याद है। याद तो है रे बहिनी। प्रिय आदरणीय गुरुजी, कल मोला तबीयत खराब हो जाने के कारण अउ दू चार झन छोकरा मन मोला लाइन मारने के कारण मैं शाला आए में असमर्थ रहें। ओखरे पाके मोला 2-3 दिन के छुट्टी दे के कृपा करिहा। अउ आपके आज्ञाकारी शिष्य अनारकली, मैं आपसे निवेदन करती हूँ कि मेरे को फलना फलना दिन के छुट्टी देने की कृपा करें। हाँ, शाबाश, शाबाश, तालियां बजाओ रे। तब गुरुजी, महूँ तुंहर एक ठो सवाल पूछत हँव। पूछों रे? पूछ, पूछ, मस्त पूछबे। बड़ ये ते करत हे। हाँ। मोर सवाल के जवाब नहीं जानिहा ना, त तू गुरुजी नो हा। हाँ। अउ एक ठा पुरुषेच घलक नो हा। का कहबे? ना, ना, महापुरुष हे, महापुरुष हे, महापुरुष। त गुरुजी सवाल पूछों तोला। चल तो। तुंहर बेटी के, भांची के, काकी के, ननद के, बुआ के, दई के, बेटी के, डउका के, रानी के, नाना के, ओकर ददा ला काय किहा? ते कहना का चाहत हस बे? तोर दीदी के डउका ला काय कहिबे? भांटो। ओए। सीधा चप्पल पाए तोर उसी के साइज की। चल तो गुरुजी नहीं पढ़े तोर स्कूल।